कहिथंव, कोनो भी इंसान परमेसर के आज्ञा के पालन तब तक नइं कर सकथे, जब तक अइसे करे बर ओकर ऊपर भरोसा नइं करथे कि ओकर बिना कुछू नइं। त खाली सुन के अइसे कहे से कोनो लाभ नइं होही कि बस हो गिस, मैं परमेसर ला आशीषित करथंव, मैं घर जाके ये करहूँ, करहूँ, ये बदलहूँ, वो बदलहूँ। सच कहूँ तो आप बुरा तरह ले घर जाहू, काबर कि परमेसर आपके व्यक्तिगत आजादी के थोड़किन भी परवाह नइं करथे। उ चाहत हे आप ओकर ऊपर निर्भर रहो। तेकर सेती परमेसर के बलवंत हाथ के नीचू दीनता ले रहो, जेकर से उ तोला उचित समय ऊपर बढ़ावे। अउ नम्र होना यानी हमन जानथन ओकर से अलग होके कुछु नइं। फेर दूसर डहार परमेसर के आज्ञा माने बर हमर दृढ़ इच्छा अउ दृढ़ निश्चितता नइं हे, तो हमन कभो भी आज्ञा पालन नइं कर पाबो। परमेसर सबो कुछु नइं करही, अउ हमन ओकर बिना कुछु नइं कर पाबो। लोग मन समय के शिकायत करत रहिथे। मैं कहे तो आप अपन समय संग बिल्कुल उही करथो, जे आप अपन समय संग करे ल चाहत हो। मोर करा ज्यादा समय नो हे, ओतेक समय जतका दूसर करा हे भई। एक जैसे समय मिलथे सब ला, फेर भी जब फलदायी होए के बात आथे तो कुछु लोग मन पूरा तरह ले बेकार साबित होथे। अउ कुछ ऐसे लोग मन जे बिल्कुल अचंभित करे वाले अद्भुत, अद्भुत काम करत हे, अद्भुत फल मन ला उत्पन्न करथे, जबकि दुनों करा एकेच मात्रा में समय होथे भई। एक इंसान अपन जीवन में सब कुछ करे ल चाहत हे, ओकर बर कीमत चुकाए के इच्छा घलोक रखथे भई। कोनो कहो, कीमत चुकाना। कीमत चुकाए के इच्छा रखथे, जबकि दूसरा सब कुछ आराम ले चाहत हे। कतका मुश्किल हे कि कतका मुश्किल हे बताओ। ये आरामदायक नो हे। इस क्षेत्र में मोर ऊपर कोनो बंधन हे का कहूँ? ओ यीशु, आज मदद करो मोर। रोमी 12:1। हे भाई मन, परमेसर के दया के सुरता देवा के बिनती करथों कि अपन शरीर ला समर्पित करे के निर्णय लेवव। त पौलुस इहाँ अइसे कहथे कि मैं आपसे एक ठन निर्णय ले बर बिनती करत हौं। मैं घलोक ई हफ्ता के अंत में इहाँ हर्सी, पेंसिल्वेनिया में इही करत हौं। मैं आप सबो से बिनती करत हौं, जे भी ई कार्यक्रम ला विश्व भर म टीवी के माध्यम ले देखे वाले है, मैं आपसे बिनती करत हौं कि आप एक ठन निर्णय लेवव कि आप एक ठन मध्यम स्तर के आधा पका होए आलसी जीवन आइंदा ले बिल्कुल नहीं जीहू। सबले पहली चीज, हमन सब फायदा में रहिबो यदि आज हमन निर्णय लेन कि बड़ होइस, अब मैं अउ बहाना नहीं बनाहूं। यदि मैं कुछ अउ नहीं कर सकथों, तो कम से कम मैं अपन गड़बड़ी के, अपन जिंदगी के गड़बड़ी के जिम्मेदारी तो अपन ऊपर ले सकथों। फिर एमे मोर गलती नो हे, यदि मैं अइसने नहीं होती, यदि मैं वइसने नहीं होती, मोर करा ई होतिस, एकर से ज्यादा होतिस। आप करा जेने हे, ओला देखल बंद करो, जो हे, ओला देखो। शायद आपके ददा दाई आपसे मया नहीं करथे, फेर अब परमेसर आपके डहार हे। शायद बचपन में आपके शोषण करे गे होय, परमेसर आप ला पुनर्स्थापित करे बर तैयार हो गे, आप पुनर्स्थापित हो गे हो। आमीन। ई हफ्ता मोर संगे एक घटना होइस, बढ़िया घटना, अउ परमेसर मोला आश्चर्यचकित कर दिस। सन 1961 में स्कूल ले रहे हों, अउ मोर ददा निश्चित रूप ले नीच अत्याचारी इंसान रहिस, अउ मोला वो सब नहीं करे दिस, जो दूसर बच्चा मन करत रहिस। मोर कोनो मितान नहीं रहिस, एक दूसर ले अलग हमेशा घबराए होए रहत रहे हों, अउ मोला अपन कक्षा के तस्वीर खरीद के नहीं देत रहिस, जो कि बच्चा मन बर एक ठन जरूरी चीज होथे। सबो झन एक तरह ले तस्वीर खरीदत रहिस, अउ मोर करा एक भी नहीं रहिस, अउ ओह मोला क्लास रिंग घलो खरीद के नहीं दे रहिस, तेकर सेती मोला क्लास रिंग नहीं मिलत रहिस। पाछू हफ्ता कार्यालय में एक ठन बॉक्स आइस मोर, अउ कोनो अनजान इंसान, मोला लगथे कि ये बने हे, काबर कि अइसे लगथे ये सब परमेसर ह करिस। फेर भी हमन जानथन, परमेसर लोग मन के इस्तेमाल करथे। कोनो ला वो फाइल मिलिस, जे स्कूल ले मैं स्नातक करे रहेंव, अउ ओह पता करिस कि मैं कौन बरस में स्नातक होंव, मोर पारिवारिक नांव, मोर बर एक क्लास रिंग बनवा के मोला भेज दिस। मोर क्लास रिंग ऊपर एक ठन बाइबल अउ छोटे से क्रॉस बने होए हे। स्नातक होए के 55 बरस बाद परमेसर अब भी मोला वापस देवावत हे, जे शैतान मोर से ले के कोशिश करत रिहिस। हमर परमेश्वर कतेक अद्भुत हे ना? त हमेशा ओकर डहार देखे ल चाही कि परमेश्वर का कर सकथे, ना कि हमर संग का होए हे। बड़ झन ह यकीन करथे कि उ हर बात जे परमेश्वर हमन ला करे बर कहिथे या करे बर मना करथे, ए किताब म लिखे हे, उ हमर बर बने हे। मैं कल रात कहे रहेंव अउ मैं चाहत हूँ एला बने तरह ले समझ लियो, हमर आज्ञाकारिता परमेश्वर बर कुछु भी नइ बदलही, एकर से ओकर जीवन बने होही। ई ओकर राज्य ला जरूर बढ़ाही, यदि हमन परमेश्वर ला योगदान देन। फेर ई एक ठन गहिरा सच्चाई है, यदि आप परमेश्वर ला अपन इस्तेमाल करे ल नइ दुहू, त उ कोनो दूसर ला खोज लिही। मोर मतलब है, परमेश्वर कुछु नइ कर पाही, काबर कि हमन आज्ञा के पालन करे से मना कर दे हवन, उ कोनो दूसर ला खोज लिही। यदि ओला हजारों लोग मन में से देखे ल पड़े, त उ जरूर कोनो ला खोज लिही, उ चीज करे बर, जो ओह आपसे करे बर कहे रिहिस। फिर मैं एक ठन अलग इंसान नइ बने ल चाहत हूँ, मैं उ सबो चीज म शामिल होए ल चाहत हूँ। आज्ञा पालन के एक अउ उदाहरण, जब परमेश्वर पहली मोला शिक्षा दे बर बलात रिहिस, उ समय मोर तीन बच्चा रिहिस। अध्ययन करे अउ सेवकाई के तैयारी करे बर थोड़किन भी समय मोर करा नइ रिहिस, अउ मैं हा सोचे कभी सेवकाई नइ कर पाहूँ। फिर मोर दिल में इच्छा रिहिस, एक ठन घर में बाइबल के अध्ययन लेत रहेंव, फिर अध्ययन करे के मोर इच्छा रिहिस। डेव पूरा समय के नौकरी करत रिहिस, मैं घलोक पूरा समय काम करत रहेंव। मोर करा बड़ बने नौकरी रिहिस, सबो गैसोलीन के खर्चा कंपनी द्वारा दे जात रिहिस, हमन ला कोनो भी तरह के आर्थिक संघर्ष नइ करल पड़त रिहिस। हमन बड़-बड़ धनी नइ रहेन, फेर हमर जरूरत पूरा हो जात रिहिस, हमन जे चाहत रहेन। अउ जब परमेश्वर मोला नौकरी छोड़े बर, आर्थिक रूप ले ओकर पर भरोसा करे बर कहत रिहिस, मोला घर में रहे बर, ताकि वचन के अध्ययन कर सकंव अउ सेवकाई बर तैयारी कर सकंव, जेकर बारे में मोला लगत रिहिस कोनो दिन सेवकाई करहूं। त फेर एक तरह ले मैं कहत रहूं कि ते पागल हव, अउ दूसर डहार ले कहत रहूं, मानो एक डहार ले परमेश्वर मोर आत्मा में मोला कहत रिहिस, अउ शैतान मोर दिमाग में कुछ अउ कहत रिहिस। का कोनो ला पता है मैं कोती हूं? तेकर सेती यदि आप पवित्र आत्मा के अगुवाई में चलथो, त आप ला कुछ खतरा उठाए ल पड़ही। सही रद्दा ऊपर आए बर कबो-कबो आप ला गलत रद्दा ऊपर घलोक चले ल पड़थे। निर्भीक अउ साहसी होना बड़ जरूरी है। ए समय जब मैं पाछू देखथों, त समझ आथे, मैं ह का करेंव अउ कतका अलोकप्रिय रिहिस। वास्तव में पूरा तरह ले अचंभित हो जाथों कि अइसे करे बर मोर करा साहस रिहिस। मैं जानथों, ये मोर जीवन ऊपर परमेश्वर के कृपा है, अउ अइसने नइ कर रहे होतेंव, त आज मैं इहाँ नइ होतेंव, आप ला अपन कहानी बतात होए अउ आपके मदद करे म सक्षम होत होए। जब मैं वचन सिखाल शुरू करेंव, तब महिला मन ला करना बड़ अलोकप्रिय रिहिस, अउ थोड़किन लोग मन के अलावा सबो झन सोचिस, "मोर दिमाग खराब हो गे हे।" मैं ओला उंगली ऊपर गिन सकत रहेंव। त परमेश्वर मोला नौकरी छोड़े बर तैयार करे लगिस। नौकरी छोड़े से डरत रहेंव, काबर कि बिल चुकाए बर धन नइ रिहिस। हर महीना बिल चुकाए बर हमन ला 40 पाउंड कम पड़त रिहिस, जेकर मतलब है मोला सच में परमेश्वर ऊपर भरोसा करना बहुत, बहुत जरूरी रिहिस। मैं आप ला नइ कहत हों कि आप भी मोर जैसे जाके ये सब ट्राई करो, पर मैं कहत हों कि यदि आप ला लगे कि परमेश्वर आप ला कहत हे, अगुवाई करत हे, तो अपन दिल में विश्वास करके करो। सबसे पहली बात है, आप ला दिल में विश्वास करना है। तो मैं ह करेंव अउ मोला ओकर नतीजा मिलिस। परमेश्वर हर महीना मोर बिल के भुगतान के इंतजाम करत रिहिस, एकदम आखिरी मिनट में हो जात रिहिस। पर एक बात बताओ, मोला ओ पूरा तरह ले सिखाइस कि कैसे पैसा के मामले में ओकर ऊपर पूरा भरोसा कर सकथन हम। हमार संघर्ष ओकर है, क्योंकि हमर विश्वास बढ़िस ओ दिन में जब हमन पीछे जाके देखथन। पर सबले पहली मैं ह कहेंव, "नहीं, मैं अपन नौकरी नहीं छोड़ूं भाई।" सबले पहली तब तक नौकरी करत रहें, जब तक कष्टदायक नहीं हो गिस और संभाल नहीं पाए हूँ। तब मैं नौकरी ला छोड़ेंव और फिर आधा समय बर नौकरी मिल गिस। ये संकेतात्मक है, जेकर बारे में बतावत हों। मैं परमेश्वर ऊपर भरोसा करत रहेंव और वो करत रहेंव जो परमेश्वर कहे रहिस। मोला कुछ दिन अउ एक हफ्ता मिलिस ताकि अध्ययन करों, फिर तब भी मोर करा पर्याप्त धन रहतिस कि खुद के ख्याल रखों। फिर मैं परमेश्वर ऊपर पूरा भरोसा नहीं कर पाए रहे हूँ। मैं यहाँ जे सिखावत हों, मोर तजुर्बा है भाई। परमेश्वर, अउ अब यदि मैं ह आगू बढ़ के वो करे होतेंव, 3 महीना बाद हमर पाछू लग गे होतिस बिल के ले वाले, अउ मोला कहना पड़त रहिस कि का आप जानथो, मैं जेला सुने रहे परमेश्वर नहीं रहिस। आप ला समझना है, यदि परमेश्वर आप ला कुछ करे बर अगुवाई करथे, त परमेश्वर उस चीज के घलोक ध्यान रखे, जेकर ध्यान रखे के जरूरत है। और यदि ऐसे नहीं करथे, तो आप ला वो पुरुष या स्त्री बन के कहना है कि आप का जानथो, मोला लगिस जे परमेश्वर ले सुने हो, फिर मैं हा नहीं सुने रहे हूँ। एमे कोनो शरमाए वाली बात नो है भाई, कदम आगू बढ़ा के पता करे से सीखथो कि परमेश्वर ले कैसे सुने जाथे। परमेश्वर मोला कहे रिहिस, त मोला एक पार्ट टाइम जॉब मिल गिस, मोला पार्ट टाइम जॉब ले घलोक निकाल दे गिस। मैं ऐसे कर्मचारी नहीं रहेंव, जेला निकाले जात रिहिस, मैं एक ठन बने कर्मचारी रहेंव, अउ मोला निकाल दे रिहिस भाई। मोर मतलब, हर समय जब भी मैं वो बुक कीपिंग के मशीन चलांव, तब भी वो बेकार चीज ला छुअत रहेंव, तो वो टूट जात रिहिस भाई। अउ मोला लगिस कि वो लोग मन सोचत होही, भीतरी आके एकर से कुछ करथों। ये एकदम स्पष्ट हो गिस कि परमेश्वर ऐसे कहथे कि मैं हाँ तोला कहे रहेंव। मैं नहीं चाहत हूँ ते काम करके खुद के ख्याल रखे के कोशिश करो। मैं चाहत हूँ ते पढ़ाई कर, विश्वास संग उ चीज के तैयारी कर, जेकर बर मैं ह तोला बलाए हूँ। का आप जानत हो मैं खुद ला तैयार करे में कतेक बरस लगाए हूँ, जबकि ई बात के कोनो प्रमाण नहीं रिहिस कि मैं कभो इहाँ खड़े रहूँ? मैं अपन बिछौना पर कतेक सैकड़ा हजार घंटा बिताए, अपन बच्चा ला नहलाए के समय परमेश्वर के वचन पढ़त होए, अउ कतेक घांव रात भर परमेश्वर के वचन पढ़त रहेंव, खाली तेकर सेती ताकि मैं परमेश्वर संग कुछ समय बिता सकूं अउ अपन लिविंग रूम में 25 लोग मन करा 1 घंटा तक बाइबल के अध्ययन ले सकूं। अउ ऐसे करे मैं 5 बरस तक विश्वसनीय बने रहूं। फिर मैं ह 5 बरस तक कोनो दूसर के सेवकाई में काम करें, अउ तब आखिर में परमेश्वर कहिस कि अब मैं चाहत हूँ ते खुद के सेवकाई ला शुरू कर, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम में जाओ। ये बने है, फिर परमेश्वर मोला कोनो भी उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम में नहीं जाना थे। मैं घबरा गेंव, मैं नहीं जानत हूँ आप ला कैसने बताऊँ, कतका घबराए रहूँ। मैं अतका घबरा गे रहूँ कि मोला लगिस कि मोर माड़ी मोर भीतरी चले जाही। मैं सेंट लुइस में रहतेंव, त हमन उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम गएंव अउ दक्षिण सेंट लुइस में जायल चाहत रहेंव। मैं आपसे सच कही तो हर महीना मोर एक ठन मीटिंग होत रहिस शहर के हर कोना में, हर महीना मोर एक ठन मीटिंग। काबर कि मोला खाली अतका आत रहिस कि एक ठन बच्चा के जैसे आज्ञा मानना अउ देखना कि आगे का होवत हे। फिर हमन रेडियो स्टेशन ऊपर रहेन, आठ रेडियो स्टेशन में गेन अउ कुछ बने रिहिस, अउ फिर हमन हर उ शहर में गए अउ वो होटल के छोटा कमरा भाड़ा में ले लगेन, जेमे 100 या 200 लोग मन बैठ सकत रहिस अउ वहाँ मीटिंग करे लगेन। मैं ह ई हजार अउ हजार अउ हजार बार करे हों भई, हजार बार। बैंक्वेट में एक मीटिंग के रात एक बड़ घाव चिकन के गोड़ साफ करे हों, ताकि हमन वहाँ कुर्सी लगा सकेन। मोला सुरता है, जब डेव अउ मैं एक ठन बोल्ड टायर वाले वैन ड्राइव करत रहेन, अउ फेर उ सबो कुछ निकालत रहिस, पाछू डहार टीचिंग टेप्स रखतिस, मोला निकालत रहिस, लगात रहिस, सब ओला बेचत रहिस। मोर करा एक ठन म्यूजिशियन रहिस, अउ ओ गा घलोक सकत रहिस, ओ गिटार, ओ कीबोर्ड, अपन गोर ले एक ठन ड्रम। 35 बरस। तेकर सेती अब कभू मोर न्याय करे या मोर निंदा करे के हिम्मत झन करव, काबर कि आप नहीं जानथो कि मैं एक ठन ऐसे मुकाम ऊपर पहुंच गे हूं। जिहां मोला निंदा के बेकार पत्र मिलथे, अउ मैं बस हंसथों भई। ये ऐसे है कि आप जानत नहीं हो, आप काकर चीज के बारे में बात करत हो भई। आप देखो, फिर देखो, मैं आप ला बतावत हूँ। मैं एकर बारे में आप ला उ चीज के वजह बतावत हूँ, जेकर परमेश्वर आपसे बात करथे, अउ उ परमेश्वर है या नहीं, ये पूरे मानसिकता ला छोड़ देवो। अपन आप ऊपर दया करेल बंद करो, दसवांश देल शुरू करो। मोला नहीं लगथे एकर बर कोई ताली बजाही। 20% लोग मन अपन सबो पैसा दे देथे, ई सही नहीं है। अउ 20% लोग मन सबो काम करथे, ई सही नहीं है। हमन बस बैठे रहतेन, काश मोर करा होतिस, काश मोर करा होतिस, जेकर मैं ह आशा करे रहेंव। कठिन समय में अपन आशा झन खो। परमेश्वर के आज्ञा मानो। मोर मतलब है, जब परमेश्वर मोला सिखात रहिस कि मोला अपन पति के प्रति आज्ञाकारी कैसे करना है, ओ, मोला लगिस, ओए, मोला मार डालही। लगे रहिस कि ऐसे नहीं जी पाहूं, मोर मतलब, मोर प्राण में अतका विद्रोह रिहिस कि मोर ददा द्वारा मोर शोषण करे गिस अउ 18 बरस म मोर बिहाव कर दे गिस, अउ वो हमेशा दूसर स्त्री मन संग भाग जात रिहिस अउ दूसर पुरुष मन ह घलोक मोर शोषण करिस, अउ मैं ह अपन आप से वादा करे रहेंव कि आगू से कोनो भी पुरुष मोला नहीं बताही मोला का करना है भाई। अब चलो, अभी उहाँ मोर कुछ रिश्तेदार रिहिस। फेर मैं बाइबल के ओ भाग ऊपर पहुंचा, जिहाँ लिखे रिहिस कि एक ठन पत्नी ला अपन पति के अधीन रहे ल चाही, अउ मैं अपनाना शब्द ला देखेंव। अउ अपनाए में एक ठन पत्नी ला अपन पति ला अपनाए ल चाही। मोला ये लिखे ल घलोक नहीं आत रहिस। चलो भई, एला अकेला करथन भई। जब मैं ह ओला पढ़ेंव, त ही मोला रेंगे वाला कीड़ा दिस। का आप ला लगत हे, यदि मैं चतुर बन के ओकर पीठ पाछू बोलत रहितेंव, त मैं आज इहाँ होतेंव भई? बताओ। कुछ लोग मन ले परमेश्वर गोठियावत हे कि आप ला विद्रोही स्वभाव नहीं रखना है। परमेश्वर आशीष देवय। अपन बॉस के पीठ पाछू ओकर बुराई करत हो, पास्टर के न्याय करत हो, ओकर निंदा करत हो, आप इस संसार में हर कोनो से ज्यादा जानत हो। जे लोग मन ऐसे सोचथे कि ओला सब पता है, वैज्ञानिक रूप ले बताए गे है कि जे लोग मन ऐसे कहथे कि ओला सबो कुछ पता है, तो ओला सब ले कम मालूम होथे भाई, तब हमन कुछ नहीं जानथन। जब तक हमन नहीं जानथन, हमन कुछ नहीं जानथन, तब अब चलो भी, बाइबल कहथे, "अपन आप बर मर जाओ," तो उ दर्द के बारे में है, जे आपके प्राण में तैयार होथे, जब परमेश्वर आप ला कुछ करे बर कहिथे, जे आप नहीं करे ल चाहत हो। फिर आप ह रोमियो 12:1 पढ़े हो, अउ आप ह एक ठन समर्पण के निर्णय ले हो कि आप उ सब करहू, जे परमेश्वर आपसे करे बर कहिथे, काबर कि आप ये विश्वास करत हो कि उ बने है, अउ उ कुछ भी जे उ आपसे करे बर कहिथे, उ आपके बने बर होथे भाई, बने बर होथे। अब चलो भी, अब चलो भी। आप कहिथो, "मोर बॉस तो बेकार है।" का आप नहीं जानत हो कि मैं 1 पतरस में जाके दिखावत हूँ कि आप ये पढ़ो कि आप ला जरूरत ले ज्यादा उबाऊ बॉस संग कैसे रहना है, एकर बारे में बाइबल का कहिथे? ये कहिथे, "ओकर अधीन रहो, ओकर संग मया ले रहो।" आप मजाक करत हो? आप मजाक मत करो हमर संग ऐसे। काबर ई जायज नो है, ई सही नो है। का ई जायज रिहिस कि यीशु मसीह क्रूस ऊपर आपके पाप ला ले लिस, उ जायज रिहिस? परमेश्वर हमर से ओ करे बर कहिथे, जो बाकी सबो करथे, वो हमर से ओ करे बर नहीं कहथे, जो साधारण है या अलोकप्रिय है या जे आसान है, वो हमर से कहिथे कि हमन वो करें, जे ओकर नाव ला महिमा दे। मोला सच कहत हूँ, मोला बड़ बरस लग गिस सीखे में कि मोला डेव ला उल्टा जवाब नहीं देना। अब भी घलोक थोड़किन देवत हूँ। फिर अब मैं सुधर गे हूँ भाई, थोड़ा। वास्तव में हमर एक ठन अद्भुत संबंध है। डेव ला मोर स्वभाव बने लगथे, ओकर मतलब वो अपन काम से काम रखथे, तो मैं शांत हो जात हूँ। जानत हो, बाइबल कहिथे, मसीह के मया हमन ला नियंत्रित करथे अउ हमन ला वो करे बर मजबूर करथे, जे सही है। आप यीशु ले जतका ज्यादा मया करो, आप ला वो काम करे के ओतेक ज्यादा इच्छा होए लगही, जे ओला पसंद है, भले आप बर आरामदायक हो या ना होए। सच कहूँ तो मैं फिर भी वही करहूँ, जे मैं हमेशा करे ल पसंद करत हूँ, अउ आप घलोक वैसने करहू। मैं अब भी अधीनता या अपनाए के बारे में पागल नहीं हूँ। हमन सबो झन ला हमर खुद के रद्दा चाही। फिर मैं जानबूझ के अपन ले ऊपर के कोनो अधिकारी ले विद्रोही नहीं रहूं, कभी नहीं रहूं भाई। का आप जानथो काबर? काबर कि मैं जानथो, ई मोर जीवन में परमेश्वर के उपस्थिति ला प्रभावित करही। मोर करा बस उही चीज है, अउ एमे से कोनो भी चीज ला मजाक में नहीं ले वाले हूँ। जब मैं एक विद्रोही स्त्री रहेंव, तब मैं सुखी नहीं रहेंव, मैं जानथों। मैं चाहत हूँ आप 2 थिस्सलुनीकियों के किताब देखो, ये कहिथे, यीशु विरोधी के आत्मा जे अब भी इस संसार में कार्यरत है, वो विद्रोह के आत्मा है। अभी कृपा करके एला जाए देव। आप आज काल इस संसार में का देखथो? शैतान अब भी काम करत हे। काबर कि जिहाँ कहूँ भी हमन देखेन, हमन विद्रोह देखथन, हर जगह विद्रोह, विद्रोह, विद्रोह। फिर हमर एकर भाग हमन नहीं बन सकथन। परमेश्वर हमन ला अइसे बने बर नहीं बलाए हे, अउ बाकी के संसार जतका ज्यादा परमेश्वर के आज्ञा ला नकारही, हमन ला ओतेक ज्यादा परमेश्वर के आज्ञा ला माने ल पड़ही। जैसे जैसे अंधकार घना होत जाही, वैसे वैसे उजाला ला अउ भी तेज चमकना है। एक चीज के खतरा में हमन हवन, ऊ है कि ओकर बहाव में आ जाना। कॉपी करना बहुत आसान होत है भाई, फेर ओकर विपरीत दिशा में तैरना मुश्किल है। हमन ऐसे कुछ करे के हिम्मत नहीं करें जो दूसर करथे। का आप खाए के मेज पर बैठ के तेकर सेती बॉस की बुराई नहीं करथो, काबर कि दूसर ऐसे करथे? आप कहूँ जाके प्रार्थना करो, जाके बाकी लोग मन बर घलोक प्रार्थना करो, और जब वो आपसे पूछे कि आप का सोचत हो, तो बस कहो कि का आप जानते हो, मैं आशीषित हूँ। सब कुछ सही तरीका ले नहीं करो, तो फिर मैं घलोक सही नहीं हूँ। चलो भी। मैं आपसे कहत हूँ, मैं लोग मन ला जतका ज्यादा परमेश्वर के खिलाफ चिल्लात हुए देखत हूँ, ओतेक ज्यादा मोला ओकर बर चिल्लाए जैसे महसूस होथे। मोला ये टीवी कार्यक्रम ऊपर आके अपन आप ला ये कहत हुए देख के बड़ बने लगथे कि परमेश्वर जिंदा है, वो पहली अउ आखिरी है, बीच में घलोक सबो कुछ सही है, अउ उही है, परमेश्वर ले छुटकारा नहीं पा सकता। पता नहीं आप का करे के कोशिश करत हो, पृथ्वी ऊपर परमेश्वर जीवित है, जब बाकी सबो कुछ चले गिस, तब भी परमेश्वर यहाँ रही हमेशा। आमीन। आमीन, आमीन। 2 शमूएल 24:18 डहार चलो। तब परमेश्वर ह आके दाऊद ले कहिस कि उही दिन प्रभु ह दाऊद करा आके ओकर से कहिस, "जाके यबूसी के खलिहान म यहोवा के एक ठन बेदी बनावव।" त दाऊद परमेश्वर के वचन के अनुसार आगू बढ़िस, जइसे ओह आज्ञा दे रिहिस, अऊ अरौना ह देखिस, राजा अऊ ओकर सेवक ओकर डहार आत रिहिस, अऊ अपन मुड़ी भुइयां डहार करके राजा करा झुक गीस। अऊ अरौना ह कहिस कि मोर राजा अपन सेवक करा काबर आय हे? अऊ दाऊद ह कहिस, मोला तोर से खलिहान खरीदना हे, ताकि मैं परमेश्वर बर एक ठन बेदी बना सकंव, तब लोग मन ला रोग ले छुटकारा मिल जाही। छावनी म एक ठन रोग आ गे रिहिस, अऊ जब दाऊद ला परमेश्वर के वचन मिलिस, त ओला ई रोग ले छुटकारा पाए बर ई खलिहान के बेदी बनाए बर कहे गे रिहिस, अऊ अनुग्रह ह दाऊद ले कहिस, "सावधान, इहाँ होम बलि चढ़ाए बर भूंसा अऊ बइल हे, इहाँ आप ला जे भी चाही, मैं आप ला दे देथंव, मैं आप ला भुइयां देथंव, मैं आप ला लकड़ी दे देथंव, मैं आप ला आगी घलोक दे देहूं, मैं आप ला ऊ सबो दूहूं, जेकर आप ला जरूरत पड़ही।" अरौना ह दाऊद ले कहिस, "मोर राजा के जे कुछू बने लगे, सो लेके चढ़ाव। देखो, होम बलि बर त बइल हे, अऊ दवे बर हथियार, अऊ बइल के जइसे ईंधन ला दिही।" अऊ अब देखो, दाऊद ह का कहिस, "ई सब ओ राजा अरौना राजा ला दे देथे।" अऊ दाऊद ह ओकर से कहिस, "नइं, मैं एला खरीदहूं, परमेश्वर ला अइसे कोनो कुर्बानी नइं दिहूं, जेकर मोर बर कोनो भी कीमत ना होय।" हाँ, का आपके आज्ञाकारिता बर आप ला कोनो कीमत नहीं चुकाए पड़थे? का वो स्तर रुक गए हो, जहां आप ला आरामदायक लगेल बंद हो जाथे? का जब कुर्सी ऊपर कुलबुली होए लगथे, त आप मीटिंग ले चले जात हो? जब आपके शिक्षक या प्रचारक आपके विरोध करथे, त का आप जाके दूसर कलीसिया खोजे ल शुरू करथो? जब बॉस सही करथे, त जाके दूसर नौकरी खोजे ल शुरू कर देथो आप? आपके पति 12 घाव एक चीज करे बर कहिथे, जब 12 बरस तक नहीं करे ल चाहत, तो दूसर पति ला खोज लेथव जाके। परमेश्वर आप ला देवे, मोला कोनो नहीं कहे वाले हे। पूरे जीवन भर मोला ढकेले गिस, अब मोला फेर से कोनो कहे। ए नहीं चलही, नहीं चलही, नहीं चलही, नहीं चलही, नहीं चलही। जाए ले पहले एक ठन निर्णय लेव कि यदि हमन ला परमेश्वर के आज्ञा मानना है, तो ओकर बर हमन ला कुछ कीमत चुकाना है। एक बात बतावत हूँ, हमन आज्ञाकारिता बर जे कीमत चुकायन, वो डिविडेंड के तुलना में कुछ भी नहीं है, जे हमन ला दूसर डहार ले मिलथे। बहुत कुछ मिलथे हमन ला। आमीन। चलो, आज आप मोर संग खड़ा हो जाओ। जैसे कि मैं आज कहेंव, रोमियो 12 हमन ला अपन आप ला समर्पित करे बर कहिथे, अउ हमन खाली उही कर सकथन, अपन आप ला एक ठन जिंदा बलिदान के रूप में अर्पण कर सकथन। आप जानथो, मोला विश्वास है कि हमन ला परमेश्वर की इच्छा में चले बर कुछ कीमत चुकायल पड़ही। एकर द्वारा आप जानथो, हमन ला शायद उ सब पसंद ना आही जे परमेश्वर हमर से करवायल चाहत हे। फिर हमन ये भीतर ही भीतर जान सकथन कि हमर बर बने काम करही। एक ठन चीज जेकर वजह से मोला लगत हे कि बड़ मदद मिले हे, ये है कि जे भी चीज परमेश्वर मोर से करे बर कहिस, उ मोर से कभो भी कुछ ले के कोशिश नहीं करिस। मूल रूप से उ हमर में से हर एक झन बर सबले बने चाहत हे, अउ हमर जीवन बर परमेश्वर के इच्छा के पीछू चलना हमेशा उत्तमता बर काम करही। अउ का आप जानथो कि बने खबर का है? उ हमन ला उ चीज करे मा घलोक मदद करही, जेला करे बर ओहा हमन ला हमेशा कहत हे। कोनो दूसर आपसे ओकर बर कुछ करे बर कही, फिर शायद ओकर बर कुछ मदद नहीं करी, फिर परमेश्वर अपन पवित्र आत्मा भेजथे, ताकि परमेश्वर के आज्ञा माने में सहायता कर सके। तो जब आप संघर्ष करत हो, तो आप ला कहना, "परमेश्वर, मदद करो, मैं आप पर निर्भर हूँ, भरोसा है, आपके बिना कुछ नहीं कर सकता हूँ।" अउ फिर आप परमेश्वर ला आपके जीवन के द्वारा काम करत हुए देख सकते हो। सुरता रखो, यूहन्ना 15:5 में कहे गए है कि हमन ओकर बिना कुछ भी नहीं। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया मा सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।